सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन तरफ़ां सूमर दिहाड़े सिंधी मीडिया जे इदारनि जूं रहतूं न ॾियण ते मिराज कंपनी ख़िलाफ़ ऐलानियल एहतजाज जे हवाले सां मुख़्तलिफ़ तंज़ीमनि सां मुलाक़ातूं कयूं वयूं, जंहिं दौरान एपीजे ऐं सिंध जर्नलिस्ट काउंसिल तरफ़ां एहतजाज जी हिमायत जो ऐलान कयो वियो। सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन जे वफ़द सिंध टीवी न्यूज़ जो चीफ रिपोर्टर शबीर लाशारी, केटीएन न्यूज़ जो ब्यूरो चीफ शकील सुमरो, सगीर चांडियो ऐं आवाज़ टीवी जे नजीब नाइज कराची प्रेस क्लब में एसोसिएशन ऑफ पार्लियामेंटी जर्नलिस्ट जे सदर अरबाब चांडियो सां मुलाक़ात कई। मुलाक़ात दौरान मीडिया वर्कर्स जे अॻवाननि अरबाब चांडियो ऐं ॿियनि खे ॿुधायो त मिराज कंपनी जे सरबराह इनाम अकबर सिंधी मीडिया जे इदारनि जा पैसा रोके छॾिया आहिनि, जंहिं करे सिंधी सहाफ़ियुनि ऐं मीडिया जे इदारनि में कमु कंदड़ वर्करनि जो रोज़गार मुतासिर थियण जो ख़दशो आहे, जंहिं लाइ सूमर दिहाड़े मिराज कंपनी ख़िलाफ़ एहतजाज जो सॾु ॾिनो वियो आहे। होॾां सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन जे वफ़द मेहरान टीवी जे ब्यूरो चीफ ज़ुल्फ़िकार तुनियो, चीफ रिपोर्टर कमर मेमण, शबीर लाशारी, शकील सुमरो ऐं ॿियनि सिंध जर्नलिस्ट काउंसिल जे अॻवाननि सां मुलाक़ात कई। मुलाक़ात दौरान सिंध जर्नलिस्ट काउंसिल तरफ़ां सिंधी मीडिया जे इदारनि जूं रहतूं अदा न करण ते सूमर दिहाड़े मिराज कंपनी ख़िलाफ़ ऐलानियल एहतजाज जी हिमायत कंदे मीडिया वर्कर्स जे अॻवाननि खे एहतजाज में भरपूर शिरकत जी ख़ातिरी कराई। हुननि चयो त हू मीडिया जे इदारनि जी रियायतनि जी अदायगी लाइ हर सतह ते थींदड़ एहतजाज जी हिमायत कनि था ऐं अहिड़नि बेवाजिबियुनि ते हू सिंधी मीडिया जे इदारनि सां गॾु बीठल नज़र ईंदा।